हाल बा भाई लो। आज के बकचोदी बड़ा ही शानदार होके वाला बा, यही से रउआ सबसे कहत तानी कि हमर वीडियो अंत तक जरूर देखब। तो भाई लोग बिना कोनो लड़वा रसुन के ना शुरू कल जाए आज के बकचोदी। ऊ भौजी तोरा के तो लहंगे नाश कैले बा। अगर सोचा अगर हमर कैमरा मैन रहत ना हुआ पर तो तोह के पूरा सामानिया के नाश क के ओकरा ऐसे ऐसे क के फाड़ देले रहत, समझ लहू ना। तोहर गनवा में लड़वा घुसा के ना तत पेलत ना हमर कैमरा मैन कि तू अभी तक वो गनवा के अपन ध के सामानिया के ध के रोइत रह, तू समझ ल। खाली लहंगे फाड़ ले बा। भौजी तो बहान चुतिया बाड़ी साला के रतवा में लहंगा कोई फाड़ देलस, चाहे एकरा के कोई पेलियो देत न तो एकरा के पता नहीं खेलक। कैसे कह तारी के भोर भइल तो देखनी लागल फाटल रहे लहंगा। साला तोरा के रतिया में गरवो में लवरा घुसैले रहत ना तो तोरा के पता नहीं खेलक। साला ऐसे में तो कोई तोर गरवा के फाड़ियो चिड़ियो के चल जाई तो तोरा के पता न लगी है भौजी। तू उधर काहे जैबू माजा मारे, तू हिये पर माजा मार जे हमू सब देखब कि तोरा कैसे गरिया में लड़वा समनिया में लड़वा घुसता। हमू सब देखब, हमार जो यूट्यूब पर हमार वीडियो देख रहा बा ओहो भैया सब देखी कि तोहर गरवा में लड़वा घुसता कैसे, समनिया फटता कैसे, जे हमार सब भैया सब देखी। तू हिये पर देखाब। भोसरी वाला कैसे कहता हम अपन उख तोह में पेरब रे। डायरेक्टे कहा ना कि हम लड़वा तोहर समनिया में घुसाएब, चाहे तोहर गरिए में घुसाएब, चाहे तोरा मुँहे में घुसाएब। भौजी के कह तू डायरेक्टे कि तोरा की खूबे पेलब। ये पेरे उड़े वाला बात नहीं के बोलो, पेले वाला बात बोलो डायरेक्टे कि पेलिए देव तोहरा के। भौजी के डायरेक्टे तू बोल द। भाई सब आ रउआ सबके अगर हमारे वीडियो अच्छा लागल हो तो लाइक कर देव, शेयर कर देव। अगर अच्छा नहीं लागत हो तो डिसलाइको कर सकता है, हमारा वैसे कोई दिक्कत नहीं के बा। और आप लोग हमारे चैनल पर नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लीजिए ताकि हमारे नए वीडियो ना भाई सब आप सब तक सबसे पहले पहुँचे। धन्यवाद, तब तक के लिए बाय।